साल 2025 मा कई बड़े-बड़े स्टार मन फ्लॉप हो गेन, पर एक हीरो हे जेखर बर ये साल वरदान बनके आए हे। हमर सुपरस्टार दीपक साहू। साल के धमाकेदार शुरुआत होइस छइयां भुइयां 3 ले, जो साल के सबसे बड़े सुपरडुपर हिट फिल्म हे। सिर्फ 2 महीना बाद मैं राजा तैं मोर रानी फिल्म आइस। इंडस्ट्री ला मिलस एक मेगा हिट फिल्म। अब होने वाला हे नवंबर महीना मा धमाका, काबा की आने वाला हे एमे प्रीवियस ईयर। निर्देशक प्रणव झा भैया ये फिल्म मा लीड रोल करत हे। दीपक साहू, राज वर्मा, आराधना साहू, हिरणमयी दास। कहानी: BA first year, second year, final year के बाद आगे के कहानी, ग्रेजुएशन के मजेदार किस्सा अउ भावनात्मक सफर। छालीवुड मा अगर सतीश जैन ला पहिली पायदान मानथन, ता दूसरा पायदान मा मजबूती ले प्रणव झा खड़े हे। उनकर फिल्म मन पारिवारिक, सुंदर अउ दिल छुए वाला होथे। एमे प्रीवियस ईयर के फर्स्ट लुक आ गे हे। अउ 31 अगस्त मा आही एकदम धमाकेदार गाना। भाई, मोला त भारी इंतजार हे ये फिल्म के। आप मन ला भी इंतजार हे त कमेंट मा जरूर बताहू।